पति तपस्या, हे नी, तपस्या म बइठे, तेकर रोज पूजा करे, प्रभु, जब तक तें आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करँव। पहिली बेटी बहिनी मन ला शादी करके भेजे त माता मन समझाय, त देख बेटी, मरे निकलबे, फेर भाग के मत आबे रे। हमर लाज ल राख लेबे बेटी। ये गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। ये पहिली के माता मन सिखोय, आजो काल के दाई मन सिखोथे, लेकिन आजकाल के थोड़ा फरक पर गे। अच्छा बिदा करही तनकी जुवार कही, देख रे, तोर सास ह कहीं कहीं फोन लगाबे आधा रात, हमन तोर पापा सन आबोन कथे। त बेटी के जीवन ल बनात हस, ते बिगाड़त हस, ते कन्यादान कर डारे। अब दुख अउ सुख में त आना जाना पड़हीच गा, लेकिन नान नान बात में ते जाके वहाँ धमकी देबे त बेटी के जीवन बने रही का? कइसे? मया सबो के, लेकिन एको कनी कहूँ ल झेलन दे, हे नी, सहिथे तेकर बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ खड़ा खोटा बोलत हे तोला सिखोथे वो कि कइसे चलना हे। जे दिन तोर फलदान होही, ते दिन तो अपन लइका ला वो ससुर के गोद में बइठार देथे, देथे नी? बइठार दे, पइसा धरही, त पइसा धराए बर बइठारे हे। कइसे? भाई, ओकर गोद में बइठारत हस, त सब जिम्मेदारी ओला दे डारे ते। आज ले तोर बेटी महाराज, हे नी? अब बिदा करथे, तब वो कथे, मोर बेटी कहींच नी जाने, रांधे गढ़े कहीं लम्मट बिच्छल खा लूँ दादा, लेकिन मोर बेटी ल चला लूँ, अइसे केहे हस नी? कइसे? अउ वो कहीं बिगड़त हे, त ओमे दखलंदाजी देस का मतलब हे तोला? हव, जादा बिगड़ही त बात अलग हे गा, लेकिन नान नान बात ला ते मइके में घलोक नी बताए कि तुमन ला कहत। हमन कहीं नी जानन दई केहे सही चुपे झन रह। खाली कई घर दई, हर बात ला दई घर बताबे त थोरे तोर जीवन चलही भई, हर बात ला तोर पति ल बता। त गा, हे नी, सब चीज ला तो वो पूरा करही। ऐंठी नानही, खिनवा नानही, गोड़ बर नानही, हव, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तोर अब तोर बर, अइसे कहेगी। सब चीज ला तो पूरा करत हे, अउ दूसरा ल बताबे त तोर फदीता होही का? कइसे? त सब बात ला पति ल बता, अउ पति ल बता, ससुर ल बता, उही में दई ददा हे। दुख के बात हे, महिला के बात हे, त तोर सास ल बता, अउ कोनो नी सकत हे, त तोर ननद ल बता। कइसे? ननद नहीं हे, तेर सास ल बता दे। महिला च महिला के बात हे, छोकरा मन नी जान सके, कहा था तब ऊंचो थावे महतारी का, तोर दईच ल बताबे त तोर जी जुड़ही। कइसे? वो सास ल बतान भाई, वो खर्चा ल तो वो करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भैया, त सूत्र ल बना के रखबे गृहस्थ जीवन में, तब गृहस्थी में आनंद ही। अब एको कनी फरक पर गे, तहन गड़बड़ हो, दे दनादन, दोय दोय, भका भक शुरू हो। पति मन मारथे तेकर कारण का होही? उहाँ हमर बेइज्जती करत हे, तमाशा करत हे, मोला काबर नी बताए कहे, ओतकी में गड़बड़ हो। पति अउ पत्नी में प्रेम में गड़बड़ होइस नी, त ये बात हे भाई, त जीवन ला चलाना हे ना, त एको कनी झेले घलोक ला। कइसे? हमन सुखे सुख रबो का नी बने। भगवान राजा बनइया रहिस तेला बनवास मिल गे। आज रात के किहिन, काली राजा बनाबो कहे, बिहनिया जा, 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 खेदा जा किहिन। जंगल जा। कइसे? धनुष बाण ला धर अउ जा ददा, भगवान असन के समय हे, बदल सकथे, का हमन उसने च रबो का? कन्हैया ला मथुरा में राजा बने रहिस गद्दी में, 17 घांव आक्रमण करिन, रोज झगरा। भगवान कथे घरे में नी रहंव मैं। रात दिन झगरा में थोरे रबे जी। तेकर ले चल, वहाँ समुद्र के बीच में घर बनाइस, कोनो आक्रमण करे ल झन सके कहे। द्वारकापुरी ल वो सुकुरदुम हो जाथो, कथा नी सुने हो का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे भाई, झंझट ला दूर करो। हाँ, हमन लड़ई म आजकल आतुर रथन नी, ओकरे हमन नवे दाबे हन। वह धान लुए ल गे, तुंचे मच गे, जा। त कइसे करबे ते? अरे कम से कम कमाए ल गे, तिहां त बने रहत, नहीं तो तोरे हमन नवे दाबे, अरे। ते ह जादा झन कर लू दूं। अभी होए उसने। प्रेम से बोल दुर्गा, गाँव के नाम नी बता, सुने हो तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गृहस्थ जीवन ला अच्छा बनाना हे ना, त झंझट ला मत पालो रे भाई, सुमति ल बना के रखो। अउ जेकर घर सुमति रथे, ओकरे घर संपत्ति के निवास होही। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो। ताली बजा बहिनी, में कइसे एके झन हे कहात रहे। ता, जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति ल बना के रखना हे। पार्वती भले पति नी गोठियाथे, लेकिन 10 साल ले पूजा करे लगे शिव जी का, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगात हे। तब पूजा करत करत दू ठन चीज देखे वो रोज का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, आई संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। ये एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। शादी करके लाने हे ते नारी सन गोठियात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठे, ओला देखबे सहिबे? तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए हो ठाकुर जी घर, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला स्कूटी में घुमाही। अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही नहीं तो कर भदो उजार कर दी। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नहीं चले। कइसे? कते दुखहिल बइठार के लाने हस। अरे वो तो काका के बेटी वो कथा सुन आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में संशय होगे, ये का आँखी ल उघारे तेला पूछंव। एक दिन पूछे लगे भोलेनाथ, है नी, मोर मन में दू ठन संशय हे। का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवाग बुकिंग रही ते हमला कार शादी करके लाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे वहाँ तेला बता। शिव जी कथे त तिही पूछ लेन भाई, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहे, घुसिया गे पार्वती। कस ओ बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हते। कोन हे ते ह बोल, अइसे किहिस गा। त वो जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, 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 शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? कोन हरस तेला बता। तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा, घुसिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंग्रेज लोग जानथे, अब फूटना हे रे कहिके। ता दाई मन के पहिली बंदना हे, तो मुर्दा रेंगे कथे। अतका होगे मतलब समझ जाओ, ओकर बंदना होगे। अब वो पार का कही ते कान ल बोझ भाग, छोकरा नी रहे सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा अउ पार्वती में ठंडा हे नी, झगरा मच गे। हाँ, कहे लगे पार्वती, हाँ, ते फोकट के चैलेंज झन कर, हो, हो, किसे। मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइ नी, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव किहिस गा, दोनों में झगरा मच गे गा। शिव जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे हटा न पार्वती, कथे तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ। एक ठन अउ संशय हे महाराज, का? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। हाँ, तोला संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस हो, जाती ते धतुरा फूल ला पहिर लेते। ये का मुड़ी हे तेला बता। जानना चाहती हे पार्वती, कहो जानबो कहिके पूछत हन महाराज। त का मुड़ी हे? त सुन कि, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। त पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहिच मरथंव, मिहिच जनम धरथंव, अउ ते नी मरस, ते का पे दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती तो सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी हो। तब तो कहे लग गे, ते मोला प्रेम नी करस प्रभु, अब प्रेम नी करत त मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा। अब तो कहत हंव प्रभु, अब तो दया कर दे, अब तो मोला अमर बना दे। तब ये रामचरित मानस ला शंकर जी ह रखे हे पार्वती करा। त ये रामचरित मानस ला हमला देवइया कोन हे वो? हैं? रमेश्वरी हे? मार गारी खावा हो का? पार्वती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हार संगवारी पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं, अपन अमर होगे त होगे, हमन ला अमर होय के रद्दा बना दिस। छट्ठी में रामायण, मरनी में रामायण, उद्घाटन में रामायण, बर बिहाव में रामायण, मिंजई कुटई होगे तहन तभो रामायण, 12 महीना कथा चलत हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। त इही तरे के उपाय कलजुग तरन। कहाँ जाही? ये खड़े हे ते हा, कहाँ चो जाही जान दे। बने बताए बात बने होथे। ले जा बहिनी जा। कइसे करबे, भंडारा म खाए हे बिचारी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता, चलो ताली बजाओ, भजन करो, विज्ञापन हो जाए, मन आनंद हो जाए। ता, राधे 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 श्याम से मिला दे। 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 श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, अइनी इही ल कथा सुनी तब अमर होगे, अपन अमर होगे त होगे, हमन ला तरे के उपाय बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, त जीवात्मा के नाम, अइनी सार हे, राम के नाम ल लेबो त तरबो। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबसे बड़े नाम का चीज हे? राम के नाम। अउ उही लेबो त तरबो। अउ जे नाम ल ली ते अमर होगे। कइसे? शंकर जी अमर होइस नी? जहर ल पीता। चल तो मुसवा दवई घोर के पी, ओकर बबा नी बाँचे वा, मरी गे। लेकिन हलाहल जहर ल पी दिस, ओ बाँच गे ना। हनुमान जी अपन छाती ल चीर दिस, एला अइसे, मोर ला झन देखा। कइसे कल मैं चीरे बर आए हूँ का? वो हनुमान जी चीरिस वो, अउ हनुमान जी चीरिस त ओकर करेजा म का दिख गे? राम जानकी के दर्शन होइस नी? कइसे? विभीषण हे रावण के भई हे। हाँ, ओला लात में मार के खेद दिस नी, भगवान के शरण में आ गे त वहू अमर हो। विभीषण भी अमर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब अमर में विभीषण के नाम घलो हे। देखव, रावण ला जब मारिस भगवान राम हा, हाँ, तब मरत मरत गिरिस त राम के नाम ल लिस ओ। हाँ, अरे वो तपस्वी ला श्री राम मत कहो, राम कहो कहाय, वहू भगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण सही कोई ज्ञानी होय नहीं हे ना, ओकर असन कोनो राजा नहीं होय ना आगे चल के होय। आजकल उसने राजा मन रेंगथे, धरती डोलथे। तीन प्रतिज्ञा करे रिहिस ओ, आगी म धुआं उठन नहीं देंव। कतको आगी बार, वातावरण खराब नहीं हो, धुआं उठे तेमे गड़बड़ होथे। कहीं ले तारते धुआं नहीं उठे, पहला प्रतिज्ञा। दूसरा, है नी, ये मृत्यु लोक ले डायरेक्ट स्वर्ग तक सीढ़िया बनवा दूं। डोंगरगढ़ में चघथो तइसने। हाँ, जियत जियत स्वर्ग चघ जाव, तोर मन हे त उतर जा। मर के स्वर्ग जाए के जरूरत नहीं, आदमी देख डार। कइसे? अउ सोन में सुगंध डाल दूं कहे। सोन में स्वर्ण हो। अरे खिलवा पहिरे हे ते, सुकुरदुम हो जाता। काकर ना सोन हे या कहे। ये पहिरे हे ते सोना, वो सोना में सुगंध डाल दूं कहे। त अब ये तीनों काम ला नहीं करिस, अउ दूसरा के माईलोगन ला चोरा डारिस। अतकी मर गे वो। अब ये तीनों काम ला कर देतिस त कइसे? हाँ, अभी रावण के पूजा होत रहतिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जानत रहिस हे मैं राक्षस कुल में जनम धरे हंव, है नी? मोला मरना हे, अब भगवाने मोला तारही, अइसने शरण में जाहूं त कइसनो गलती करे हंव तभो क्षमा कर दिही। तब मोर पूरा परिवार ला तारना। हाँ, भगवान एको झन ला नहीं मारे, कइसे मोला मुक्ति मिलही? ये खरदूषण सम मो बलवंता, जे दिन खरदूषण मरिस ते दिन जान डारिस बा, ये भगवान अवतार ले डारे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरिस आखिरी में राम के नाम लेत रहिस ना, हाँ, त राम जी चल दिस, कहे लगे, हाँ, रावण, ते मोर से हर चीज में आगे हस, है नी? हाँ, बल में आगे हस, उमर में बड़े हस, कुल में बड़े हस, परिवार में बड़े हस, कइसे? ऐश्वर्य में बड़े हस, हर चीज में ते मोर से बड़े हस, लेकिन हारे कारण का हे? रावण हाँसे लग गे, प्रभु, है नी? एके ठन कारण हे हारे के, का? तोर साथ में तोर भाई हे, अउ मोर साथ में मोर भाई नहीं रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर साथ में मोर भाई मन नहीं रही। हाँ, तुमन कहत हव कुंभकर्ण तो रहिस कहे, जे दिन कुंभकर्ण उठाइस नहीं, ते दिन कहि दिस, भैया, ते तो आदि शक्ति ल हरण करके लान ले, हमर कुल नहीं बांचय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हृदय से थोरे साथ में रहिस हे रावण साथ, ते गलती करे हस। अब मैं छोटे भाई हंव, ते आज्ञा देत हे, तेला पालन करहूं, मैं जानत हंव, मैं विजय नहीं पांव, मरहूं कहि। ले ठीक हे। विभीषण आइस त वहू ल किहिस, भैया, अच्छा करे ते एकर शरण में आ गे ते, कम से कम हमर कुल में एक झन तो बांचबे, अउ ओकरे कुल से हमर नाम चलही, हमन तो मरबो रे, कोनो नहीं बांचन किहिस। त कुंभकर्ण विभीषण ल लात मार के निकाल दे रहिस, त रावण के भाई मन साथ दिन, नहीं दिन। त परिवार ले एकजुटता बना के रखव। उही दिन ले कहत रहिथे, है नी, घर के बेदी लंका ढाय कहे। करमे ल उसने बनाबे त तोर घर बर्बाद नहीं होही, का होही? परिवार ल समेट के रखव, है नी? भाई भाई मन एके रहव। हाँ, देरानी जेठानी में तो होथे गा। टनन टनन, तोरे हमन नवे दाबे हवे। आन घर ले आहे ना, अलग खून के। अउ ते एके दाई कोख ले पैदा ले हे, तेमे सुमति नहीं हे, त दूसरा में सुमति होही? भाई अउ भाई ला बना के रखना हे। त भाई अउ भाई में होवथे लड़ाई। भाई अउ भाई में होवथे लड़ाई। ओ, भाई अउ भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू। हाँ, जिकर घर झगरा होथे ना, ओमन कहत हे, "हमरे वाला हरे दई," कहि। त बहू आय तेकर बर, कहाँ हमर घर आके दुखाही। ये जब ले आय हे, हमर घर धरता तरे परता परे। या ओकर बहू कहत हे, "खाय के जुआन खांसथे अजरहीन। मर जातिस तेकर हमर जी जुड़ात।" त सास अउ बहू में लड़ाई होथे नी। भाई अउ भाई हा बन गे हे कसाई। भाई अउ भाई हा बन गे हे कसाई। ओ, सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे सेती दुख पावथे नर अउ नारी। एकरे सेती दुख पावथे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। कसाई, महाभारत होइस नी, भाई के लहू ल भाई पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सास अउ बहू में होवत हे लड़ाई, जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी, एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। ये तो माता के शरण में रहू, भगवान के आराधना करत रहू, तब ये सद्बुद्धि मिलही। अब बेटी बहू शादी हो के आए हो ना, ते मन लक्ष्मी बनो, लक्ष्मी। कइसे? हाँ, आचरण नइ बनाए हे, तो लक्ष्मी पूजा के दिन पूजा करबे त नइ आय लक्ष्मी। कई झन लालच में पूजा करत, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नइ आय। तमाशा करबे तही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आचरण ला बना, तुमन तो लक्ष्मी हो गा, अउ कहाँ लक्ष्मी खोजबे? अपन अपन घर के सब लक्ष्मी। ता शादी हो के आथे पहिली त कलश राखे रथे नी। या, कइसे सुकुरदुम हो जाथे। नवा बहू आथे त कलश नइ राखथे वो चावल भरे वाला, ले बेटी ला उंडा दे कही। जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। वो बना के आथे ते नइ उंडाय, वो तो उंडा डरे दूसरा घर। ता अब जब ले शादी हो के आए हे त तोर हाथ में लक्ष्मी के निवास होना चाहिए। वो सास से बोले, "जब ले हमर बहू आए हे बहिनी, हमर घर धरता धरत परता परत हे, अतका नइ किही त कोनो मतलब हे तोर शादी हो के आए से? दई ददा ल छोड़े, भाई बहन ल छोड़े, गांव पूरा परिवार ल छोड़ दे, अब एक झन बर ते शादी हो के आए अउ तोर नाम नइ चली त कोनो मतलब हे बिहाव होए से?" नाम ल कमाओ बेटी बहिनी। कइसे? तोर देह पूरे, तोर रांधे पूरे। हाँ, हमर घर बहू आए बहिनी, कहीं रहा या, लक्ष्मी बरोबर हे, ओकर हाथ के देह पुरथे, रांधे गढ़े अब्बड़ मिठाथे, अइसे नइ किही त कोनो मतलब हे? कइसे? त कहाँ पाबे लक्ष्मी? कई झन तो चोट्टी, चोट्टी। हमर गाँव तुमन ला नइ कहँव दाई हो। हाँ, कई झन सोचत हे, "अई मैं देवारी बर चोराए रहेंव, कइसे जान डारिस?" घर वाला फुल पेंट ल हेर के टांगी ते 500 गायब। कहाँ गिस रे? मैं कथे, "मैं नइ जानँव तो लंदरा फंदरा।" अउ लंदरा फंदरा ल उही करे। भाई, ते त लक्ष्मी अस गा, तोला 500 बर अपन हाथ ल काबर खराब करबे? सबो पइसा ल हेर के राख दे, कहीं कही का? ओकरे बर तो तोला लाने। कइसे? त कर्म ल अच्छा बना के रखन, हाथ अच्छा बन जाए तो लक्ष्मी के निवास हो जाए। चाहे गरीबी हो, चाहे अमीरी हो, जतका भगवान दे हे, ओतकीच में तेह प्राप्त हे, तिही पर्याप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त उसने एक ब्राह्मणी निवास करे हे दुबे परिवार में। हाँ, ब्राह्मण के नाम आत्माराम दुबे अउ माता के नाम हुलसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, लेकिन बाल बच्चा नइ रहे गा। अउ बाल बच्चा नइ हे त खवैया च नइ रही त धन हा बेकार हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी रोज दूसरा के लोग लइका ल देख के, महाराज, एको झन के कोख में बाल बच्चा आ जतिस, त आत्माराम दुबे बड़ा ज्ञानी, हाँ, कर्मकांडी ब्राह्मण। आत्माराम दुबे कहे लग गे, "हुलसी, ते मोर कर रोबे, अउ मैं तोर कर रोहूं, दुख के निवारण थोरे होही वो।" तब कइसे? चल काशीपुरी जाबो विश्वनाथ के दरबार, उहाँ जल चढ़ाबो, ओकर दया होही त एको झन आ जाही त चल। तब तो दोनों ब्राह्मण अउ ब्राह्मणी काशीपुरी चले लग गे। त गा चित्रकूट जिला राजापुर गांव ले चले जात। त गा बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल तेरा। बोल का तो। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। तहू मन ददा मन, ये मन हित कहीं नहीं। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। सब ल भजना हे ददा। चाहे जहाँ भी बैठो, भजन ल कराओ। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लगे काशीपुरी में, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। अब आंख से आंसू बरसत हे, शिवलिंग में टपके लगे। कइसे? अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ कर रहिस हो। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, ये मन तो वहाँ आगी बारत हे। इतना दिया बरत हे सम्मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकत हे। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना। त एके सम्मार होगे दीदी, अउ पांच सम्मार, अउ पशु ह सुधरेच नहीं। का मतलब हे? कइसे? उपास एक झन होना, कइसे? त घर भर बर ये कथा होथे, तेहा केवल ठाकुरे परिवार बर हे का? धुन बेलमानेच बर हे। ये विश्व बर हे। कथा होथे, करवात हन, बोलत हन, सुनत हन, तेमन तो तरबे करबो, हे नी? वो जीव आत्मा भटकत हे, तहू तर जाही, तक पावा। तब कथा करवाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूजा घर में एक झन करत हो ना, तब पूरा परिवार बर ओमे सहयोग प्रदान करो। त कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमन धान पान लूबो, तमाशा करबो। कइसे? कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही हो। आज करवा चौथ हवो, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रही। त तोर करवा चौथ पूरा होही का कथों मैं? कइसे? त उपास हे, कम से कम मर्यादा ल बनाओ रे भाई। एक झन उपास हे त पूरा परिवार बर। कइसे? चाहे माता मन हो, चाहे पिता मन हो, कम से कम, हाँ, वो दिन तो गलत काम नहीं करना। अब हमीच मन भटके हन गा, हिंदूच मन गा। कतको कथा भागवत होथे, कतको गजानन पूजा करत हन, दुर्गा पूजा करत हन। ये साल के दुर्गा में कम उपास हे कथत हे। ओ जय दुर्गा, जय दुर्गा, 9 दिन ले, अउ दसरहा के दिन दे मुर्गा, दे मुर्गा। त वो 9 दिन के ले एके दिन कुड़हो डारथे अजरहा म। चल न भइया, अब तो ठंडा होगे कही। दसरहा के दिन तिही रावण बन गे, त कोनो मतलब हे? तो 9 दिन के देखौटी करे से कइसे? अरे भाई, हाँ, बोला समय नहीं बनत हे, तहू नहीं त हाथ तो जोड़ ले। कइसे? उपास रहना सार्थकता हे कथत हे। वो तो भिखारी मन उसने उपास रत, हाँ, के महत्व रतिस नी, त गरीब मन खाए नहीं हे, कई झन भिखारी मन रेल, हाँ, डब्बा मन में घूमत रथे, ती मन तो भगवान ला जल्दी पा जाथे। त रेल में हमन यात्रा वात्रा जाथन त देखथन, इससे घोंसरत रही, इससे। अब हम मन देन गा, है नी? हमन जगन्नाथ जात रहन, अउ सबो टीम रहन, अइसे घोंसरत रही, सोची रहा, मिरहल पहिर के। हमन कथन, "ये विकलांग हे, हिम जियत हे, ले दे दे," कहेन, "अब दे दे।" है नी? अउ उहाँ घोंसरत घोंसरत अइसे साफ करत करत गिस, ये देखत हे। है नी? जइसे वो डब्बा लो डब्बा ला टंग ले उठ गयो, अउ टंग ले उठ के ओ पार चल दिस, फेर ओकर अइसे बइठ गया। मैं केहेंव, "अब्बड़ लीला हे भगवान के, चलो।" है नी, आदमी धोखा दे दे जियत हे। कइसे करबे? उसने होतिस ते भगवान मन पहिली उही मन ला दर्शन देतिस। कइसे? करम के फल ला भोगत हे, लक्ष्मी जो ओकर हाथ में नहीं हे, ओकर ले बड़े दुर्भाग्य अउ कोई चीज हो सकथे? है नी? हमन कथन दे दे या, वो अपन करम के फल ला भोगत हे धोखा। कइसे? हाँ, दुनिया म अतका काम चीज हे, कोई भी काम करबे त नहीं तो ले का भोजन मिल जाही। भीखेच मांगना सारा, है नी? लाइन का, कुछ मांगबे त जीबे का? ब्राह्मण के धर्म हे भाई, पांच घर जाना, है नी? वहू दान पुण्य कथे, ब्रह्म देवता हे वो। ओकर काम हे पांच घर बिल्कुल जही, अउ पांच घर लो मांगही तब जीही। कइसे? सुदामा चरित्र सुने हो नी? अउ कोनो भीख मांगे हे कहीं सुने हो? हैं? समारू गिरिस गा रेल में भीख मांगत हे कहीं। लेकिन आदमी आजकल ओला धंधा बना डारे। हम दया करत हन, अउ ओकर वो दुरुपयोग करत हन। अइसे जगह दे, है नी? हाँ, जेमे काकरो उपकार में लग जाए, काकरो बर बिहाव होथे तेमे, कोनो पीतथे तेमे, है नी? कोनो असमर्थ हे, मंदिर देवाला बनाथे तेमे, एमे लगाबे तब वो धन के उपयोग। अब वो हा रेल वाला हे, वो दिन भर वसूलही, वो कतको कमा दिही, अउ सांझ के भट्ठी में जही अजरहा। भाई, उसनो बर दया करबे तहू बेकार दया, अइसे जगह हो, है नी? मैं केहेंव, ये चीज ठीक नहीं हे, आदमी के नियते खराब हे, का करना हे तेला नहीं जानत। उहीच रेल डब्बा में कहीं बेचतिस, चनाच मन बेचतिस, ते जी जातिस, नहीं जीतिस गा। त नहीं, ओला शाम के शाम पीना हे, शाम के शाम ओला दारू चाहिए, एकरे से में बर्बाद हन हिंदू मन। अउ नवरात्रि होय, शिवरात्रि होय, हमला का करना हे, चल भट्ठी में गए। हम देखथन भाई, अतका अपन आचरण खराब हो गे आदमी के। अउ हमीच मन नशा म भूले हन, हमन कथन, हमन सपना देखत हन, हमर भारत हमर ए, हमन राज करबो, नी करन। 2 दिन भट्ठी ल बंद करन दे, आधा आदमी इसने निपट जाय। मैं बतात हंव ना, एक घर गे रहन गा कीर्तन में, अउ हमरे सन बइठी, त बिहनिया ल पी डारे, हमर रहन त काला पी। अउ बइठी तहन चाहा दिस ओला, एको कनी चाहा ल पीतिस गा, अइसे, अइसे करिस ओ, अइसे, अइसे। मैं कथों, कइसे करथे एकर हाथ गोड़ ह? अइसे, अइसे, पूरा तरप दिस सब ल। सब चाहा धरती में गिर गे, मैं केहेंव, "ए भगवान, अब्बड़ पूजा करथे, पूरा तरप डारिस," कहिके। हे नी, तब बगल वाला बताइस, "कहाँ महाराज, एक बिहनिया ल पीथे, तुमन आ गे हो, त फंस गे हे।" अइसे, अइसे, अइसे करिस। हाँ, ले अब नहाबो खोरबो के, नहाए खोरे गेन तहन ओ कते दहन निकलिस, ओती लई ते आँखी ललिया गे। ला रे पानी कहात, मैं समझ गेंव बबा, ए बघवा चढ़ के आ गे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल आदमी अतका पनादी हो गे, नशा, नशा से मुक्ति पाव। अउ ददाच मन नहीं, दाई मन घलो भिरे। ता, एक जगह कथा चलत रहा, भजन चलत रहा। ता, दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला। हाँ, ई भजन चलत रहा है, त ई लारा लारा कभी त ठोस परथे। उसने गाए गा, लारा ला ला ला, कहिके माता राम घलोक गइस होही। वो कहीं बोजे रहिस हे, लारा ला ला कहिते पोंडा पर के कलकल ले बोहा गे। वो गुटखा खा के आए रहिस हो। अइसे कतका पन नशा में आदमी व्यस्त हे। एक झन टूरा अइसे करत रहा, अइसे। मैं कथों, "पिरात हे जी?" "नहीं, हलात हंव," कथे। वो तीन चार ठन गुटखा ल मिलही, वो गलगल ले डारही, हाँसी तोर मुँह ल कहाँ देखेंव राजा रहा कहिके। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापा म खड़ोरबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। तो नशा से मुक्ति पाव रे भाई, चाहे माता मन हो, चाहे पिता मन हो, ए नशा ल त्यागना हे। शिव जी के दरबार में पहुंचे हे ब्राह्मण अउ ब्राह्मणी, एको झन तो पुत्र दे देते कहि त आंख से आंसू टपक गे गा। शिव जी प्रकट होगे भोलेनाथ, विश्वनाथ महाराज। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपके डमरू बोले। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रकट होगे, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। शंकर जी गला म, हाँ, बाम्हन अउ ब्राह्मणी दोनों झन चरण में गिर गे, प्रभु, तोर दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। बेटी, मांग वरदान का चाहिए, बोल। अब तें जानत हस। हाँ, प्रभु, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला, दुनिया ल तिही चलात हस। कथे ले जा, मोर आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले पुत्र ही मोर आशीर्वाद। ब्राह्मण ब्राह्मणी मन आनंद होगे, शिव जी अंतर ध्यान होगे, बाम्हन अउ बम्हनिन घर आगे गा। अब जइसे घर आइन हे, भगवान की कृपा हे, समय बीते लगे, गर्भवती होगे। कोन ह? हुलसी माता। अउ दो समय वरदान हे माता मन। एक समय शादी होही त, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। कइसे? चाहे गरीब घर के लड़की लड़का, दुल्ही दूल्हा उहीच ला देखथे दुनिया, हे नी? हाँ, दुल्ही दूल्हा। ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन ओला नहीं सुहाय, घुंच ना, तोला देखबो, तोला देखबो, कोन कही। देखही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे, अउ देखथे कोनो ला? तोरो शादी होही तब देखही रे भाई। ये दूसरा वरदान, गर्भवती रथे माता मन, तब अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी गर्भवती होगे, 5 महीना, 6 महीना, 7 महीना। गांव के मन कथे, "बाम्हन दाई गर्भवती हे बहिनी, सधोरी खवा देतेन या।" गांव के मन सधोरी खवाइन, 8 महीना होगे, 9 महीना होगे, गांव के मन कथे, "इमे ही रे, इमे।" 10 महीना होगे, कई घर के 10वां म आथे या, 11 महीना होगे, वो एको महीना ल भुला गिस होही। 12 महीना होगे, गांव के मन कथे, "गर्भवती नहीं बहिनी, एला केछवा जार होहे तइसे लागथे कहाथे। दुनिया ह उल्टे बर हे, पुल्टे बर हे। कइसे? 12 महीना होइस ना, हाँ, तब कहे लग गे, गर्भवती नइ हे, एला केछवा जार होहे तइसे लागथे। ब्राह्मणी रोय गा, प्रभु, दुनिया में का चरित्र बना दे, नी बने तइसे बना दे। हंसी पात्र बनाए के रोए लग गे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी रोए लग गे, 12 महीना पुर गे गा। अब 12 महीना पुरिस ना, हाँ, तो वो तो शिव जी कहे रहय, ई दिन के आत ले पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, शिव जी कहि दिस ते कहि दिस, ओकर कर नी चले 9 महीना, 10 महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना, हाँ। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना में जनम ले लिस जोरदार लइका, गोरा नारा मूल नक्षत्र में। त गा, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। जोरदार गोरा नारा लइका, आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डुमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, तहू जल्दी बनना। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, तहू जल्दी बनना। ये दे, ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी गे हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जम। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। त गा। हे नहीं, जोरदार खाइए, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खाई तो ऐसे, अब वो चांटी ते काला पावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जोरदार। हव, हमर राजिम में लगे रहेन गा, एसो, एती ल देखना हो, एती ल। ओला मत देख, कैमरा वाला, ओकर, वो पातर हो गे, पहिली देखे के लइक रहिस, अउ से पेट निकले रहिस, मोहंदी पाठ में देखे के लइक अइसे, आ इही 5 महीना होथे का देखे। ता हमन ओला योगा बताए हन, तब ओतका ओसके हे, नहीं तो बंगाली खुसरेच नहीं। ता ओ टी शर्ट ला पहिर रहा, अइसे रेंगे, ये कोन ए दई कहाय। उहाँ, त ये साल देखही ना तो एला नी चिन्हे, मैं बता देथंव। वो कहाँ हे महाराज कही तो हे, नवा जनम धरे हे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका अउ रसगुल्ला, हाँ, भोभला मनउला खाथे अउ अब्बड़ सुंदर हे गा, हे नी? दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अभी राजिम मेला गे रहेन, कथा में साल, अउ कथा होई त घूमत रहन, त मिठाई वाला मन देख डारिन, आन आन महाराज आया, हम बइठ जात दादा, एको ठन खा लेबे मीठा वीठा। अब बइठेन, काला देंव कथे, बलाय त रसगुल्ला ल दे। अब दीस गा रसगुल्ला ल, अब खात हन, त मैं पोरसइया ल पूछेंव, कस भइया, कथों काय? हमन तो एक दिन आन त रसगुल्ला ल खात हन, अब ते दिन भर ओला पोरसत हस, चियत हस, हे नी, देखत हस, त तोला लालच लागथे नी, लागथे, त खाथस, काला खाबे गा? वो तो मालिक ह बइठे रथे किहिस। मालिक ह बइठे रथे, त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर तो जात होही, वाह, कन्हो डहर जाथे तो रसगुल्ला ल गने रथे। जे ठन बेचथन, ते ठन हिसाब देथन। मैं केहेंव, भले गने रहत होही, अब एकदम लालच जम जात होही, त कइसे करत होबे? वो किहिस गा, तोला बतात हों महाराज, कोनो झन बताबे। मोर कान तीर में बताइस गा, कइसे? एकदम लालच जम जाथे त खाए बर तो नी सकन, काबर? वो तो गने रथे, त कइसे करथन? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन। त अउ चासनी झलक देथन कि इसमें टंग ले उठ गेंव गा। ए रसगुल्ला कतक जवान, एला अभी बनाए हन दादा। अइसे कि सुई दिले में होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देख। अब एको ठन चेपटा रही, मैं समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे। अब दूसरा चुचरे हे, तेला थोरे खाबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उहाँ निकलेन त एक झन टूरा गोदना गोदात हे। अभी दूसरे फैशन निकले, टैटू वाला। टैटू नी बनाथे गा? हाँ, कई ठन, ये हाथे में, ये हाथे में, टूरा मन हाथे में बनाए रथे, देखबे त रेगड़ा, वो हाथे में टैटू बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन टूरा गोदना गोदाय अउ रोवत रहय। मैं कथों त पीरा ल नी सहत ते काबर गोदवाय? त गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। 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 अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान गोदना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गोदना गोदाय हे, रोवत रहय, मैं कथों पीरा ल नी सहत ते काबर गोदवाय? पीरा बर थोरे रोवत हों महाराज, त काबर? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे रोगहा। त का नाव लिखवाय जी? काकर नाव? कथे हमर पत्नी के नाव। त का नाव हे? मोर पत्नी के नाव कामनी हे। अब ये का लिख दे? ये कमीनी लिख दे हे। अब देखा, मोर नाव ल कही तहां रात दिन हमन झगरा हो, एकरे सेती रोवत हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया घूमबे त कई ठन चीज मिलत रथे। लइका ल देखी ते मूल नक्षत्र में बत्तीसों दांत मौजूद अउ होते साठ रोइस नहीं हो लइका। त का किहिस? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? राम के नाम लेके जनम ले भवसागर में। हाँ, हुलसी माता के मन आनंद हो गे। लेकिन दुनिया के मन का कहत हे, लइका ठीक नहीं हे बहिनी, मूल नक्षत्र में पैदा ले। दुनिया में चरित्र नहीं होत, अइसने होही या? 9 महीना, 10 महीना में आ जाथे। या 12 महीना में जनम ले। अउ रोइस नहीं हे, वह राम किहिस, त बने किहिस का भगवान के नाम। भवसागर में आथे तभो राम के नाम लेना हे, अउ जाना हे तभो राम के नाम लेना हे। त नहीं, दुनिया ओला भेव मानत हे। ये बात ल सुन डारिस आत्माराम दुबे जी। पंडित देवता कथे, हे भगवान, दुनिया में मोर अब्बड़ प्रतिष्ठित नाम हे, दुनिया के मन मोर पाँव परत हे, अब ये लइका स्वीकार नहीं करही ते लइका कइसे जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, जा हुलसी ल कहे लगे, हुलसी, ये लइका ल दुनिया स्वीकार नहीं करत हे, लइका ल तोला त्यागे लागही वो। कइसे गोठियाथस प्रभु? इही लइका बर हम जगह जगह माथा टेके, अउ आज पुत्र आगे तेला छोड़े लागही कथस। कहे लगे हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त ये लइका ल तोला त्यागे लागही। महतारी रो डारिस गा, कहे लगे बेटा, आज तोर पिता दुश्मन होगे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोत रहय पुत्र ल पोटार के, ओतकी जुवार दासी माता, दासी माता कहे लगे, माँ, काबर रोवत हस? का बतावं बहिनी, मोर पति ये लइका ल स्वीकार नी करत हे। अरे त नी करत हे ते तो जनम दे हस ओ, चल लइका ल धर अउ मोर संग पालन पोषण करबे। नी जा सकों बहिनी। काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। मैं पति ल छोड़ के नहीं जा सकंव। आज ले लइका ल तिही लेग जा, आज ले ते पालन पोषण करबे, कहिके दासी माता ल दे दिस गा। लइका ल दासी माता धर के जइसे डेरोठी ले बाहर निकलिस हे, हुलसी माता प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेन बेटा बर वो जगह जगह धरना धरे हे, अउ पुत्र ल छोड़ दिही तो महतारी जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण ल त्याग दिस, दासी माता लइका ल धर के चले जात हे। ब्राह्मण देवता देखिस ते पत्नी बीत गे, लइका ल झलोक दूसरा लेग गे। अब मैं का करहूं जी के कहिके आत्माराम दुबे झलोक प्राण त्याग दिस गा। दई ददा बीत गे, अब महतारी दासी माता लइका ल धर के चले जात हे। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोला गा ला, दू बूंद लहू के तोला गा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे हे अभागा ला, चरण में राखे हे अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। सुंदर, का करे दासी माता लइका ल धरे धरे चले लगे कहाँ? बनवासी मन कर पहुंच गे, कमार भुंजिया कोल भील के जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहरे तीर में रतेंव भइया, मोर नानचन लइका हे गा। अब का होही बहिनी, तोर बर बना देथन कुटिया, कहिन पर्ण कुटिया बना दिस। अउ उंहचे लइका सन में निवास करे। त मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। दासी माता वो लइका ल उंहचे पालन पोषण करे लग गे। गौ माता गोरस पियात, ओकर नाम का रख दिस? राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका के नाम राम बोला नाम पड़ गे। आठे पाठे लइका ल बढ़ात हे गौ माता गोरस पिया। 5 बरस के होगे राम बोला लइका गा। उही जंगल बनवासी मन से समय बितात रहय। एक दिन रात के भोजन पाक दोनों महतारी बेटा आराम तो करिन, लेकिन बिहनिया लइका उठिस, लेकिन माता नी उठिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, उठ न माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ? दासी माता घलो प्राण निकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन आके देखथे त प्राण पखेरू उड़ गे हे बेटा, अब ये नी उठय जी, का करे? दाह संस्कार करिन, कुटिया में एके झन लइका बइठे हे अउ रोए लग गे। माता के आराधना करत हे, माँ, मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ? लइका के आंख से आंसू बरसत हे, रोए लग गे गा। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला दे दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। घेरी बेरी माँ कहिके रोइस ना, हाँ, तो पार्वती का आसन डोले लग गे। भोलेनाथ, ये लइका जीवन में दुखे लिखे हस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम देते महतारी बीत गे, ता पालन पोषण करत रहिस तहू बीत गे। जनम देवैया दाई के छूट गे हावे कोरा वो, ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे फोरा वो। दई ददा छोड़ दिस, अब लइका जीवन में दुखे लिखे हस महाराज। शिव जी कहे लगे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत बनही। कइसे? अउ दुख ल भोगे नहीं रही, दूसरा के दुख ल कइसे जान? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, है नी? शिव जी कथे, कोई तो थे भाव बना दे महाराज, दया कर देते। तब शिव जी कथे, ले ठीक हे रे भाई। त ओकर चेला के नाम रहे का? नरहरि दास। ओ नरहरि दास माला जाप करत हे भोलेनाथ। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ता ये जम्हावथे वो, ये ओंघावथे ना। ये जम्हाथे वो। ये ताली बजाव, जम्हाव, मोला डर लाग। ये लीले लुला बर आहे का रे कहे। कइसे करबे? तनिया खा हे बिचारी जम्हात। घर जात हस का वो? ता मैं घबरा जात हूँ, सुन लूठत ददा। कहाँ जाही, कहाँ कहीं। ता जम्हात हे, है नी? ता अउ डायरेक्ट उच ला देख के नहीं कहा, काबर उच ला देख के कभी ते घर चल दी, का ठिकाना हे। ता मैं अंते रथे, अंते ल देख के कहा, अउ तुमन ला देख के कहा, मतलब समझ जा। ये डहर के हरे हो। कइसे? उच ला देखबे त उठ के रेंग दी, का ठिकाना हे, हमरे घाटा होगी। ओ समझ जाए, बात खतम नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नरहरि दास माला जाप करत रहा हे, वो नरहरि कथे, "ए नरहरि," कथे, "काय गुरुजी?" "राम गोला नाम के एक लइका बनवास में समय बितात हे भैया, ओला साधु के संगत लगा लेते।" "अब का होही गुरुजी?" "तोरे, है नी, भजन करे बर तो साधु बने।" धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ चले लगे साधु। बिहनिया के बेरा हे, अउ राम गोला लइका जिहाँ निवास करे हे ना, उही जंगल डहर जात हे बिहनिया के बेरा। ता पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। मोला दरस देखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु माला धरे चले आत रहय, राम बोलउल कर खेलत रहय, गुरु देखिस ते पाँव परे लग गे गा, ब्राह्मण लइका हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लगे, प्रणाम देव। कथे, कहाँ रथस बेटा? अब इहिंचे रथंव महाराज। काकर संग रथस? मोर कोई नहीं हे गा। अइसे किहिस गा रे, जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे बेटा। का नाम हे जी? कथे, राम बोला कथे महाराज। हाँ, मोर सन अयोध्यापुरी जाबे बेटा। अब का होही प्रभु, मोर आगू पीछू चल दूं। धर कमंडल किहिस, कमंडल धरा दिस, आगू आगू नरहरि दास, अउ पाछू पाछू राम बोला लइका चले जात हे। कहाँ? कहाँ जात हे? बेड़मान में आत हे, अयोध्यापुरी रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुरु, माता पिता, इही सबले बड़े देवी देवता हे गा, हे नी? लइका ल कतका संवारथे वो माता तेला वो जाने। हाँ, पिता, हे नी, पालन पोषण करइया। दई के एक इच्छा रथे कि मोर लइका भूख मत मरे, हे नी, बिना लांघन मत रहे। ये अउ पिता का इच्छा हे, काली घलो भूख मत मरे मोर लइका, भविष्य ल सोचही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, एकर ले बड़े अउ देवी देवता नहीं हे। हाँ, अउ ओकर आशीर्वाद लो, श्राप मिले नहीं। आशीर्वाद लेबे तेला भगवान नी काटे, अउ श्राप दिही तहू ल नी काटे, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन कथस ते, तोला जनम देहे ते ह, 9 महीना तोला कोख में राखिस, अपन प्राण ला सौंप के तोला पैदा करिस, अपन नी खा खवाइस पियाइस, बढ़ा बुढ़ा दिस, जायदाद के मालिक बना दिस। कइसे? अब बाई आथे तहन दई ल भुला देथे आदमी। बाई आय तहन दई ल भुला गे। दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूँ। ओकर बाई ल कहन दे, चल ना जी, गुपचुप खा के आएंगे। हाँ, चल बैठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा ल देखत हन आजकल। त दई ददा मन चाहा बर तरसथे, अउ बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी ह गा, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। अउ दई ददा रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सकय। कइसे? हाँ, अउ उसने बेटा मन चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जा। चलो बुलावा आया है, माता ने, हव जा, उड़न खटोला म झपाबे, जा, जा। कइसे? भाई, वो तो ओकरे अंश हे गा। 9 महीना तोला जनम देंव, तेकर नहीं हो सके बेटा। 9 महीना कोख में राखेंव तेकर, त मैं 9 दिन बर आएंव, मोर का होबे रे, गेट आउट, उधर जा कथे। वो का बोलही वो? त पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता। बोला कहा था? इससे करे, सूटर में हाथ लगा दे, हमको क्या करना है, जो आए है उसको बोलेगा। ये ताली ल बजा, भजन नहीं करा, वो बार चोटी नहीं तो। सब ला ताली बजाना है। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं। अइसे घासीदास जयंती नहीं देखे हो गुरु जी के? ये तो 18 दिसंबर अवइया हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए, झूम जा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनेऊ पहिरे, ए खड़ाऊ पहिरे। कई झन के चलथे ते नहीं चलथे। बोलबे का? कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। उसने मत करो। बक खा रहे थे, मोला डर लाग। सब ला ताली बजाना हे दादा। त कतका सुंदर कार्यक्रम हे दाई हो, है नी? आयोजन करे हे हमर, है नी? ओंकार राजपूत जी, हाँ, ठाकुर जी के ओर से माता देवकी के, अउ पुण्यतिथि में देखव, वो आत्मा कतका तृप्त होत होही, वाह। वो पति बर प्रसन्न हे, वो बेटी बर प्रसन्न हे, हे नी, पुत्र बर प्रसन्न हे, ज्यादा प्रसन्न ओकर दमांद बर हे। आहे बेचारा, हे नी, त कृपा करे हे, भगवान के दया। ओकरे कृपा हे का, अतका बड़ कथा होत हे ते, मालिक के दया। अउ धन्यवाद हे, ओकर नावे देवकी, कृष्ण के माता के नाव देवकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ ओंकार कोन ल कथे? शिव जी ल, पहिली बताएंव का? अउ देवकी, महादेव के ओकर पत्नी के नाव देवकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देव के वो, हे नी, महादेव, दुनिया में सबले बड़े देव, ओकर नाव महादेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। अउ ओकरे कोरा म सुंदर कथा के आयोजन हो हे, धन्य हे, हे नी, वो माता ला, जेकर अंश से वो पुत्री जनम ने हे, सोनल का, सोनल गौर, हे नी, अउ नीरज, हाँ, राजपूत जी, हाँ, एक पुत्र, एक पुत्री, कृपा हे माता के, हाँ, अपन अंश ला तो उहाँ छोड़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे, हाँ, माता जी तब तो ओकरे कोख ले वो पुत्र पुत्री जनम ले, हे नी, वो पति ल धन्यवाद हे, तो चार-चार साल हो गे, हे नी, धर्म का आयोजन करत हे हमर ओंकार राजपूत जी ला, जो बेलमान गांव में सुंदर कथा का आयोजन करे। पुण्यतिथि एक घांव मनाथे तहन आदमी भुला जाथे, लेकिन कृपा जब तक सांस हे तब तक ओकर नाम चलत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं अगले जन्म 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 तक। अगले जन्म नहीं सात जन्म तक। अगले जन्म नहीं सात जन्म तक। सात जन्म नहीं जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति ला अतका दुख हे, हे नी? लेकिन वो दुख ला दबा के अतका बड़ धर्म का आयोजन करे हे। आदमी बीते के बाद नी मन विचलित हो जाथे। पत्नी अउ पति के रिश्ता नानमुन हे कथस ते, कई जनम के रिश्ता, जनम जनम तेरा गर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवां कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी संग, अउ दूसरा संग नहीं हों। कइसे? मोर जन्म जन्मांतर के रिश्ता हे। तो पति अउ पत्नी के रिश्ता अगाध। बेटा भुला जाही, बेटी भुला जाही, सब दुनिया छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी अलग हो सकथे? नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विधान हे, जेकर संग में विवाह होहे नी, तो उहाँ फेर मुलाकात होही ओकर। ये बात हे, भागवत कथा म सुनथन, हे नी? शिव पुराण में प्रसंग हे। हाँ, बिंदुक नाम के ब्राह्मण अउ चंचुला माता। हाँ, बिंदुक नाम के ब्राह्मण बीत गे, हाँ, तो कर्म बिगड़ गे, तो वहाँ पिचास बन गे। चंचुला माता शिव पुराण कथा सुनिस तो माता पार्वती के ओकर दासी बनिस, त कहे लगे, प्रभु, हे नी? शिव जी अउ पार्वती कथे, मोर पति कहाँ हे? कथे, बेटी, वो जीवन में अइसे करम करे हे, पिचास हो नहीं, त कृपा कर देते, मिला देते मोला। देख, वो आत्मा हे ना, जीव आत्मा हे, मोर पति बर अतका प्रेम हे कि मोर से मिला देते ओला। त ओला शिव पुराण के कथा सुनाना पड़ही, भले आत्मा हे, लेकिन ओला सुनाही। त कोन सुनाही? तुमरू नाम के गंधर्व अउ नारद, ये दोनों मित्र आय। ये तुमरू नाम के गंधर्व शिव जी के चेला हे, अउ नारद हे नी, नारायण के चेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू तमोरा धरथे, वहू तमोरा धरथे। ये शिव के यश गाथे, वो नारायण के यश गाथे। बात अतकी तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पिचास ला कथा सुनाइस तब ओला मुक्ति मिलिस तब, हे नी? पति अउ पत्नी दोनों झन शिव जी के सेवा करिन। वो शिव जी गन बनिस, बिंदुक नाम के ब्राह्मण, अउ चंचुला माता ह पार्वती के सखी बनिस। देखव, त भई उहिचो मुलाकात होथे का? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रिश्ता ल अइसे बना के रखन, ते मर जान तभो हम छूटन मत। हाँ, हम मरबो त वो है नी? हाँ, हम इंतजार करबो, वो मरही तो इंतजार करही, कम से कम उहाँ तो मुलाकात अउ होही। तो सात जनम के रिश्ता हे, जीव आत्मा, वो गठबंधन जोड़थे नहीं, ते कोई मामूली बात नहीं होय। पंडित देवता मन साक्षोच्चार पढ़े ल जाथे। कइसे? चंद्र ग्रहण, सूर्य ग्रहण, वो समय में छोड़ दी, लेकिन ये पानी ग्रहण हे, वही तो मइनसे ग्रहण हे। पंडित देवता मन गहूं ल ओसनी ल अइसे मढ़ा के पूजा करथे नी। ता गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। पूजा पाठ करवाथे, साखोचार करवाथे, सील में अइसे चुकिया रखे रथे, है नी? लई छींचथे सब एक आय, तब विधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो होथे, जो वेद में विधि हे उही लिखा हे दादा, तब अइसन कर्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी के रिश्ता अनमोल हे। हाँ, वो बिल्कुल हर सांस में ओकर आस हे दादा। हम पति अउ पत्नी एक हो गे, त शरीर भले अलग, आत्मा तो उही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का आधा अंग हे पति के, है नी, अउ आधा अंग हे पति के नारी के, एक दूसरे बिना, हाँ, अपूर्ण हे। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। एक दूसरा अर्धनारीश्वर देखे हो नहीं, शिव जी के रूप, आधा पार्वती अउ आधा शिव जी, बताए के कारण का हे? तहू मन उसने बनाओ, पति अउ पत्नी में प्रेम रहा अगाध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका लेके चले लगे कहाँ? अयोध्यापुरी। हाँ, आघू आघू नरहरि दास अउ पाछू पाछू राम बोला लइका चले जात। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। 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 तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में स्वर्गीय कुमारी ओमलता साहू की स्मृति में भगवान के चरण कमल में 50 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान आत्मा शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर लेगे लगे साधु, हाँ, अयोध्यापुरी में। त साधु मन सर रही, त 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल जानबे। हौ, हमन कतका मार गारी खाएन तेल हमन जान। आश्रम में रहन त साधु मन ल भोजन देन, भोजन देन परसन त कहा, "ए, राम रस ले आओ।" ये राम रस का हे दादा? आमा रस कथे ते नाम ते नहीं, राम रस का हे? कइसे? त काला राम रस कथे महाराज? कथे, "बेटा, नमक ला राम रस कथे। लवन बिना बहु व्यंजन जैसे।" ये दे, रामायण में लिख दे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नमक नहीं हे नहीं तो व्यंजन बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो मटेरियल ला डार दे, सब्जी म नमक डन डार, खाय ल सकबे। अउ कहीं मत डार, अब नमक ला डार दे। पहिली डबका चलेगा, डबका। अब काला डबका कथे कही, अभी बहू बेटी मन खाय च नहीं, काला जाने। ता खुला राखे रहा, सेमी खुला, भांटा खुला, मुरई खुला। एक, है नी, एक करही अंधरा अउ डबका दार ला डार दे, डबके तहन सलसल ले, वो खुला ल होई दे। अउ नून ला डार, है नी, एक माली निकाल अउ दमोर। शुगर होत रहिस हे, तोर बीपी बढ़त रहिस हे। आजकल जतकी तेलहा फुलहा खात हन, ततकी आई, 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 पिराथे तई। अउ खाबे तेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली वो कहाँ रहिस गा? हाँ, बटकी में बासी अउ चुटकी में नून। ता एक बटकी बासी अउ भुरका चटनी। ता वो साग ह फेल हे ओकर कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरका चटनी। हाँ। अब भुरका चटनी काला कथे कही? हे नी? पलपला में डार दे मिर्चा ला, पलपला में। हाँ, पूछ काला जानबे, गैस सिलेंडर में कहाँ के पलपला? गैस सिलेंडर में कते कर पलपला मिलही गा? चूल्हा आगी जोरबे नहीं, तेमे बरत रथे ते आगी। अउ लुठी ल बुझा देते अंगरा, अउ खोधरबे कन्हो कर ना, त कन्हो कर बुगुर बागर बरत रथे, राख गरम रथे। उही मिर्चा ल डार दे, सुक्खा मिर्चा ला, सोज रथे ते अइसे अंटियाथे, अइसे होए कंगू। अउ अंटियाय ल धरी तहन ओला निकाल, अउ नून डार, अउ धनिया डार दे, अउ घसर दे। हे नी, भर्रा चटनी, ओला राख, 12 में एक बटकी बासी सिरा जाही, फेर चटनी नी सिराय। हाँ, एक कनी टीप जीभ में लगा, अइसे बात हे मुंह, जेल मुंह बजाय नी आय नहीं ते भुरका चटनी खा, तोर गला वाला सब सर्रा जाय। प्रेम से बोल, हमर मन के गला बइठे त उही ला सरेरथन हमन, ले, ले। रोगहा गला बइठा ते कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक बटकी बासी, आप तो कहाँ के बासी जाने नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली डोकरी मन खाय गा बासी, अब बिल खाथे, 12 लइका, 13 लइका के महतारी, चुंदी पाक गे, अउ ठन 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 ठंडा करत हे, अउ बासी झेलत हे। हे नी, बासी खाय बिना मोर जी नी जुड़ाय बाबा, अइसे कथे। हव, अउ हमन गरम गरम खात हन ते उसना जात हन। बासी खवइया मन नौ लइका, 10 लइका के महतारी, अउ अभी बहू बेटी मन, ता एक झन ले दू झन लोग लइका होथे, तहन फेंके के लइक दिखथे। बई दाई हमन नी सकन कहिया। कइसे? अभी हम ये बेंजो वाला कोकर गांव में 4 साल में आठ झन लइका हो, एक झन महतारी। 4 साल में आठ झन, डबल डबल हो, सुकुरदुम हो जात हो। कइसे उसने होइस होही दई कथे, अउ डबल होइस हे, अउ का? 4 साल में आठ झन लइका, धन तो मितानिन मन चल दिन, ऑपरेशन करवा दिन, नहीं तो वहाँ क्रिकेट टीम आ जाय रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भगवान देथे, आठ झन लइका हे, हाँ, दू दी झन एक गाँव, डबल रो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। आजकल तो बड़ा गड़बड़ हे दादा, हर चीज के सुविधा, खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। ता रंग रंग के चीज आ गे, एक जगह दे रही समझ ला। हाँ, एला खाबे, अइसे लामथे तेला का कथे? मैगी, मैगी, मैगी बना के दिस, एला खाहू कथे, मैं नी खांव। गेचरवा बरोबर लामथे तेला खाबे, ए धार अउ खुसरत रही अउ निकल जाथे दा। अउ तुमन खाव ददा, खेन हमन नी खाए। ता, अउ सिलपटहा चटनी बने लागथे मोला। वो मिक्सी में पीसथे नहीं, अलकरहा दिखथे। एक जगह सिलपटहा पीसू हो के हूँ। अउ भजिया बनाए रहे। अबक तबक में मिक्सी में पीस दिस गा। अउ दिस मोला। त वो तो ऊपर में गेजरा मार जा रहा था। ये थूक थूक आग दे का बाबा के। एला लेग जा दई, मैं नी खांव। अच्छा, तिही चटनी के महाराज कथे, इसने वाला नी खांव, थूके वाला ला के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पूरा गेजरा ऊपर में आ जाथे गा, काला सवाद मिली हो। सील में पीसे रहिथे। हाँ, कतक सुंदर लाग, कइसे? कई झन ला चांटे सही लागत होही ना, गोठियात हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भाई हमर छत्तीसगढ़िया आदमी है, है नी? अब वही चीज हमन भुला जाबो, हर चीज सुविधा तब वो में आनंद नहीं आय, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी जी, बोलो सुवा राम राम। ओ, बोलो सुवा, अइसे ऊपर दा, हाथ टांगव दाई हो, ताली बजाव, है नी? बोलो सुवा राम राम।